सद्गुरु हरदेव महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की जय। एकनाथ बरा। हे राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी। धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। आज आत चिंचोली तोळानाईक मंदिर माही की हमारी दादी विमलाबाई जोधा पवार, ये तमनेन, हमनेन, वाडी वस्तीन, गाडान, सारीन छोडतानी जायेन पूर्ण एक वर्ष वेगो। आणि एक वर्षेर श्रद्धांजली अर्पण करे सारू, एक वर्षेर वर्ष श्राद्ध साजरो करे सारू जागे जागेती संतेरो रूप धारण करतानी तम आवगे। आणि वोर निमित्तेती तमार हमार एकमेकेर दर्शन वेगे। करतानी संत कच, मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले न बारंबार। जो फल बन पाके वोई हीरा, फिर ना लागे दार। याडी चलेगी, वर्ष एक वेगो, परंतु वोर दर्शन आबे नकामो छेई। कारण का? मुट्ठी बांधे आया जग में, हाथ पसारे जाएगा। कि हर एक व्यक्ति ये पृथ्वी तलेर ऊपर आयो जको मुट्ठी बांधन आयो। भगवंत ने पांच चोर दिए मेरे साथी, सदगुरु ने पकड़ा दिया मेरे हाथी। मनुष्य जन्म तो मळणो काई अवघड छेई, परंतु मनुष्य जन्मेर माई आयेर बाद सदगुरु मळणो एक मोटी बात। करतानी भिया कि ये जन्मेर माही जर सदगुरु मळगो तो ये जन्म सफल वे जावच। करतानी ये भजन सांभळतानी हमारो आदरणीय सुरदास रामा राठोड, शिवगड तांडा, हल्ली मुक्काम जय भवानी नगर, आणि और साथोसाथ हमारी फूफी रेणुका राठोड, ये याडी बेटी जमाई, तो ये भरतानी वो याडी वर्ष श्राद्ध पावन वेई चाय करतानी सद्गुरु चरणेर माई 51 रुपया अर्पण कीदे, धन्यवाद। काई करिया धन नाम के? हा, ई श्रीचंद लालू राठोड, ई हमारो फूफा आणि मार याडीरो जमाई, सद्गुरु चरणेर माई 51 रुपया अर्पण केलं, धन्यवाद। आणि वर साथोसाथ, हा, इंदुबाई जवाहरलाल राठोड, हल्ली मुक्काम जय भवानी नगर, ऊ भी याडी बेटी, 51 रुपया सद्गुरु चरणेम अर्पण, धन्यवाद। विलास पवार, याडीरो पोतो आणि गामेरो सरपंच, ई भी सद्गुरु चरणेम 101 रुपया अर्पण केलं, धन्यवाद। आणि वर साथोसाथ लहू धुमा पवार, याडीरो पोतो आणि भाजपेरो कार्यकर्ता, उपाध्यक्ष, करताणी सद्गुरु चरणेर माई 51 रुपया अर्पण केले, धन्यवाद, धन्यवाद। सलाशा लहू पवार आणि ध्रुव लहू पवार, ये याडीर पडपोत, ये भी सद्गुरु चरणेर माई की वो याडीर जो कार्यक्रम छ ऊ पावन व करताणी 51 रुपया अर्पण केले, धन्यवाद, धन्यवाद। करताणी कच भिया, मुट्ठी बांधे आया जग में, हाथ पसारे जाएगा। ए संसारे माही कोडी कोडी जमा करताणी न मारी याडी अतरा मोटो वाडा गाडा सजा ना। परंतु जायेर टाइमेन टाल चलेगी। करताणी संत कच, भगवंत ने पांच चोर दिए मेरे साथी, सदगुरु ने पकड़ा दिया मेरे हाथी। कि मेरे सज्जनो, कि सोबतेम आयेर बादेर माई काम, क्रोध, लोभ, आशा, वासना, तृष्णा, ये असे चोर सोबतेर माई लिया है। परंतु सदगुरुरे बळेती आपणे अधीन वे जावच। करताणी भिया, ई क्षणभंगुर जो माया छ, ई माया एक दन धोको देवाळ छ। काई करिया धन। पवन संजय पवार आणि जीवन संजय पवार, ये मार दादीर पोत, वनूर 51 रुपया। आणि एर साथोसाथ कविताबाई सुभाष पवार, याडी पोती बोडी, येर भी सद्गुरु चरणेर माई 51 रुपया अर्पण हुए। धन्यवाद, धन्यवाद। करताणी वखत भिया देव कमा मेलो हवेली माडी, घरे मुंडाग तीन चार गाडी। परंतु काई करिया रे गाडी चलाताणी, ई गाडी जर साथ नी दी पाच तत्वेर गाडी, ई पाच तत्वेर गाडी मार याडी लेन चलेगी जर एक वर्ष वेगे होतो आन काम छेनी। की भिया, जितुके पृथ्वीवर शरीर, तितुके भगवंताचे मंदिर। ये तम हम बेटे वेरे लोक भगवानेर मंदिर छा। की तम हम एकमेकेर काम कराचा। तमार हमार माई भगवंतेर वास छ। करताणी संत कच भिया की मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले न बारंबार, जो फल मन पाके भोई गिरा, फिर ना लागे दार। येर माईती एखादी चलेगो होटो आय नकामो छेईचा। करताणी कच, काई करताणी भिया भजन समर्थाणी। तन्वी अंकुश पवार, याडीर पडपोती। आणि 51 रुपया सद्गुरु चरणेर माई अर्पण वे, धन्यवाद। आणि ओर साथोसाथ मदन राठोड, निलजगाव तांडा, हमारा ढोलकी वादक, ओर कंती बी 21 रुपया सद्गुरु चरणेर माई अर्पण वे, धन्यवाद। आणि ओर साथोसाथ पृथ्वीराज विक्रम पवार, पोलीस, मुंबई। आणि सुदाम विक्रम पवार, ये दोई भाई भळताणी की सद्गुरु चरणेर माई 51 रुपया अर्पण केले, धन्यवाद। करताणी भिया, कि ये जन्मेर माई आयेर बाद भिया, रिश्ते नाते सब मतलब के, सच्चा रिश्तेदार गुरु। रिश्ता नाता कतेस लग रच, जे टाइमेर ई मनुष्य मर जावच, मसाण वटार माई ले जावच। अंगार तेस लग ये सेवेन सोबत रच, पण वते पर कोई रेनी भिया। करताणी भजन सामळताणी जवाहरलाल फुलसिंग राठोड, ये हमारो फूफा की याडीरो जमाई, सद्गुरु चरणेर माई 51 रुपया अर्पण वे, धन्यवाद। आणि ओर साथोसाथ अमित विजय पवार आणि सुमित विजय पवार आणि पल्लवी विजय, कतरा रे? तीन, तीन, हा, तीन। हे तिन्ही 51 रुपया सद्गुरु चरणेर माई अर्पण केले, धन्यवाद। कारण का ये भगवंत ये पृथ्वीन जो निर्माण करमेलो छ ईश्वर निराकार पारब्रह्म। ओन संत केदिने, कुठे शोधिसी रामेश्वर, कुठे शोधिसी काशी। हृदयातील भगवंत राहिला, हृदयातून उपाशी। ये जगेरो जो निर्माता छ महाराज, ये निर्मातार ध्यान करे सारू मनक्यारो जन्म मळमेलो छ। नसता येर ध्यान जर न केले काई तो मनुष्य अधोगती चलो जावच। हे दुनिया बनायेवाळो राम। मैं को कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में। भगवंत केदिनो, मन कत ढूंढेची, म तारे कण छूं, तार आसपास छूं, तार माई भार छूं। कुठे शोधिसी रामेश्वर, कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला, हृदयातून उपाशी। ओन कृष्ण भगवंत केदिनो, हे मानवा, सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी, या परी म्या उत्तम कीर्ती रचिलीच नाही। की तोन मनक्यारो जन्म मळमेलो छ, एकमेकेर सत्कार सन्मान करेर तार माई हिम्मत बाळ। वो भगवंते कनती मांग की मन सेर सत्कार करेर ताकत द करताणी। कारण की समय गया फिर हाथ न आवे, अंत समय पछताएगा। जब संदेशा यम का पहुंचे, नैनों नीर बहाएगा। कारण की वेळ आपले हातेर माई रेनी। तुझा आपण लगामे देखा टाइम 12 मिनिटेरो, 12 मिनिट, 12 शब्देर माई 12 मिनिट में जावच। करताणी आपणे कार्यक्रम जो आमेले छ, जे महापुरुष आमेले छ, ओनेर दास मने भावती सत्कार करच। हमारो यूट्यूब वाळो केशव पवार आणि ओर साथोसाथ हमारो अरुण चव्हाण। अरुण चव्हाण, कारण की ये भी अतरी मोटी थंडीर माई तमार हमार आथाने सत्कार कर दिने, तमार हमार जिव्हाळा सारू आता आवगे। आणि ओर साथोसाथ जे आमेले छ पही पामण गोत्र, ये पूर्ण संतेर रूप धारण करताणी आता आवगे। आणि हमार कार्यक्रमेर शोभा बढ़ाना के, ईद वनेर स्वागतेर शब्द सुमनेती स्वागत करताणी म मार कार्यक्रम पुरता समाप्त करू छूं। सद्गुरु हरदेव। नरसिंह महाराज, गोपाल कृष्ण भगवान।